ए भाया, ए भाया, बच्चा। ओहो महाराज, जय श्री राम। हाँ, हाँ भाई, अने आओ, अने आओ। अरे बापजी, पाणी है, ढुले पाणी हो, पाणी तो करूँ मैं तो। पाणी तो करे। हाँ। अरे भाई, आज अरे देख, मैं थारे सब रास्ता जाऊँ, आज तने बताऊँ ना हाथ थारो। है? हाथ बताऊँ थारो। हाथ देखण वाला हो कई? हाथ देख वालो हूँ। तो हालो जरा बठे, अने खादा में भरी झोला बना लो। अरे भाई, आज देख थारे हाँ, ना, कई कई बातां बताऊं तने आज। है नी? हाँ। बताओ महाराज, हाथ देखण वाला हो, मैं तो नी तो दुख पाऊँ। बैठ, बैठ, बैठ। पाणी भरी जाओ बापजी। थारो काई नाम भैया? हैं? काई नाम है? मारो नाम है बिंतागराम। अरे भैया, थे दो भाई हो की रे? दो भाई हाँ। दो भाई हो? हाँ बापजी। है, थारे दो बहन है? दो बहन है, दो भाई है। और दो छोरियां है थारे? हाँ, दो लड़कियां है। है? और दो लड़का है? हाँ बापजी। सही है? हाँ, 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 तो ठीक। वास्ते महाराज जानकार हो थे तो। ए बेरा, थारा घर में थारी लुगाई की चाले? है? थारी लुगाई की चाले थारा घर में? मारे तो लुगाइयां की पंचायत में लुगाई तो बापड़ी मेरे घर का छोड़ आई, तो मारे घर में नी करी। हाँ। जरा की रे महाराज, कई थांके घर में कराओ कई पंचायती? बीरा, थारी खोटी दशा आवे अबे 2 महीना के वास्ते। मारी दशा काई आवे? थारी खोटी दशा आवे 2 महीना के वास्ते। दशा मारी मोली आई। दशा थारी मोली है। कारण बापजी? एन करे। काई? तू मने सामान ल्यार दे, थारे दशा सही करूं मैं। अने सामान लाए देऊं? हाँ। सामान तो मकन इतो ही है, वो तल लाए दे दे। अरे भाई, सामान ल्यार दे दे मने थारे घरों। महाराज, हाँ। सामान तो इतो ही है, वो तने पकड़ाए दे, जरा मुझे मारे घरे फोड़ा पड़ी सामान का तो। अरे, वो सामान की कोनी है। नहीं, थे कहो सामान लाए दे, काई सामान लाए दूं, गरीब आदमी हूँ। इन्नू के चूल्हो बाळूं, शाम का चूल्हो बाळूं। हाँ। और कोई मारा तो कोनी, धान की बोरियां भरी है, रुपया की पेटियां भरी है, जो थाने लाए दे दूं। गरीब आदमी हूँ बापजी, थाके कोई शाम की थोड़ी घणी बताओ नी। अरे बताओ। जकी तो थे तो थारे घर में है जो सामान लाए दे दे, मारे कने सामान इतो ही है। अरे घर को सामान की कोनी कहूँ तने मैं। जरा। मैं तने कहूँ 1 किलो घी। 1 किलो घी लाणो। हाँ। और? 1 किलो बादाम। 1 किलो बादाम। आधा किलो काजू। आधा किलो काजू। और 2 किलो गट। गट। 2 किलो शक्कर। महाराज। हाँ। अरे भाई, गूंद, बादाम, काजू, ये लेर आना तने शक्कर, गटर। अच्छा, गूंद, बादाम, काजू, गटर। हाँ, ये लेर आना। काली मिर्चा, कमर कसन, लोद, महाराज। हाँ। ई हिसाब हूँ तो थे मारे पछे डोरो पक्को हो जाए। बिल्कुल पक्को डोरो हो जाए, एक नंबर डोरो हो जाए थारो। पछे मारे 2 महीना में मतलब सुख शांति रही। सुख शांति हो जाए, 2 महीना पछे थारी दशा बदल जाए। पण महाराज। हाँ। मने वो सामान मंगावो न थे। हाँ। मने बेम आवे। काई बेम आवे भाई? मारा हिसाब हूँ के तो थांके घर में कोई भारी पगां दिखे। अरे एन केन भाई, मैं तो थारे वास्ते करूँ। नहीं, थे तो कहो कमर कसन लोदर, के तो थांके लुगावड़ी जापो वे, के थांके माँ के जापो वे, इतना सामान केन मंगाओ? अरे भाई, मैं तो थारी खातर करूँ भाई, 2 महीना पछे थारी दशा बदल जाए। ए, सामान देऊं जरा। हाँ। चलो कोई बात महाराज। हाँ। मारो थोड़ो घर है, अठू 3 किलोमीटर आगे, मैं तो कांकड़ में बैठूं। अच्छा। जो शाम का थाने दे देऊं। अबार दे मने, शाम का काई दे? है? अबार दे। अबार देऊं? हाँ। तो शाम तक थे डोरो ताबीज करो। शाम तक जल्दी डोरो ताबीज कर देऊं। तो बापजी बात है इनकी है। हाँ। मारे वो पाणी छुट्योड़ो है। अने पाणत में? हाँ, अब हाँ। पाणत थाने करनी पड़ी। वाह, मैं कर लेऊं, तू सामान लेर जा, बेगो आजे। मैं तो एक अध घंटा रे मायने आ जाऊं। वाह, ठीक है, बेगो आई। थे कहो बस थारी दशा मोली है नी? हाँ, थारी दशा मोली है। वाह, जब तो बेगो आ जाओ, थारे डोरो ताबीज करूं। वापस मारी दशा सही है जाए। हाँ, थारी पास दशा सही है जाए। वाह, आ लो, पावड़ी लो महाराज। कठे पड़ी है पावड़ी? ए, आ दूं थाने मैं पावड़ी। हाँ, दे। ए, लो। आ पड़ी जकी है की? हाँ, पावड़ी ले पण जाओ, ऊभा रहो। हाँ। ए, ओ पाणी है नी? हाँ। ध्यान राखजो, एक ही तो खाली नहीं जाणो चाहिए, पूरा क्यारा भरजो। वाह, ठीक है। पाणी बरोबर जाए ऊभो थे। ठीक है, मैं ठीक है। हाँ। ए, तू बेगो आई। अरे, मैं सामान ले रहा हूँ बापजी हो। वाह, ठीक है, बेगो आजे। हाँ, थे पाणत करो। अरे, आज खाता घणा जोड़ो। अरे, बात इनकी है। हाँ। मारे कोई साधु महात्मा आयो है, कुण आयो है? अच्छा। हाथ लेकर कियो, थारी दशा मोली है। थाने के? हाँ। जको के भाई, बा सामगिरी ले रहा, की करी डोरो ताबीज। अच्छा। जो मैं जाऊँ हाँ। गाम में। हाँ। और यो थोड़ो हाथ रे कर। हाँ, ठीक है। जो मैं देखूँ भाई, की सामगिरी मंगाई जो दे दूँ, की करी दशा मारी चोखी है तो ठीक है। हाँ। तो महाराज की दशा मोली है, तो वो महाराज करे पाणत। ठीक है। थे ध्यान राखजो। ठीक है, खोडा तो फोड़ दे तो जद तू पड़ियो मार कने। हाँ, इन बाहर मत निकलण दीजिए। बाहर कोनी निकलण दूँ मैं। ठीक है? निकल जा तू मार कने, जद तू पड़ियो जा इकट्ठी। हाँ। ठीक है। मैं जितने नहीं आऊँ नी। हाँ, जितने आगो ही कोनी निकलण दूँ। हाँ, इन बाहर मत निकलण दीजिए, मन का दशा मोली है। ठीक है। ये महाराज ने देख, मारी दशा मोली है, देखा, केन का ये। दशा महाराज री मोली लागे मन तो। अब देखो, देखो, घरे जाऊँ हाल तो। ठीक है। मारे बेटाड़ो हाल आयो कोनी, कद को गियो, घंटो परे को और करां काई रे, दिखे कोनी कनी आतो ही। आतो दिखे कोनी, करां काई, करां नी आई। हैं? 5-6 घंटा हैगा हाल तो। करां काई रे, दिखे कोनी हाल तो। फिर आपां ने पाणत में लगाएगो। मैं तो मारी जिंदगी में पाणत करी कोनी, मैं तो मांग खाबा वाली जात हां। मांग खायोड़ा, पाणत करां करां, बेटाड़ो मने छोड़ गो पाणत करबा ने। अब काई ठा करे आई। ध्यान ने नी है तो बाहर ने पूछांगे भी घर। बाग ने जा रहा हूँ देखा। 6 घंटा है हाल आयो कोनी बेटाड़ो, काई बात है। नी नाथ बाड़ो न्यारो। बा ने पूछां जार, नी है तो बा बैठा तो है। अरे बा, अरे बा, राम राम। राम राम, राम राम। अरे वो भायो गियो नी अबार माके? वो भायो गियो घरे। अरे वो मने 1 घंटा केर गियो। अरे भाई वो घंटो 1.5 घंटो थोड़ो घर छेटी है। हाँ। तो टेम लाग गियो महाराज। अरे दिन आथबाळो है, 4 बजी है। अबे 1 घंटो हेंठो रे भाई, तू हेंठो रे जोरदार। बीको घर कने, मने बताओ। घर में पछ बताऊं, पहले खोडा फोड़ जाए, जा तू जाने कोन जाने। अरे बाप जी, ओ पहले जा तू देख थार मोरा। मैं कद खोडा भरिया? मैं तो ध्यान कर, खोडा मैं तो मांग खायोड़ा, हाँ। अरे घंटो पर बळ रहा तू, आज आइबो। आज आई? हाँ, आधो घंटो बळ, उडीक पर जातो रे। अरे वो, मैं देखूं भी घर बताई दे, भी घरे जाऊं। हाँ, घर नी बतावणो, वो जातू केड़ो जाणे कोन जाणे नी, घर रो नाम लियो तो वो अपना आप बजे आधो घंटो खोडा खेत पर लाइट कट जाए। है नी? हाँ। ए भगवान, ए भगवान, लाइट करांग जाती रे, लाइट जावे छोकरे, बोई आतो दिखे। अरे आधो घंटो में काट दे। वाह, ठीक है, मैं देखा आधो घंटो और देखो देखा। हाँ, खोडा फोड़ दे लगो। वाह, ठीक है, पर जाऊं मैं। ले, एन कर। हाँ, ते आज एनी जको पाणत करबान गेड़ा, पाछा दोपहर की आया? दोपहर काई आयो? ए कोई मारो बेटो कोई साधु को रोल करियोड़ो। अच्छा। जको वो आयो। बटे खेत में? खेत में आयो जो मने गेला बनावण ढूको। गेला बनावण लाग? हाँ, मने कियो थारो हाथ बता, थारी दशा मोली है। अच्छा। 2 महीना थारी दशा हाल सही कोनी है। हाँ। थारी लुगाई की चाले है। तो घर में तो लुगाई की चाल ही है। जर मैं कियो बाप जी मारी दशा देखो, जर कियो दशा मोली है। हाँ। तो वो शक्कर मंगाई, हाँ। घी मंगायो, हाँ। गूंद मंगायो। गूंद मंगाया? खासो सामान मंगायो, बिदाम इदाम मार कियो जा लिया। क्यों, बीका घर का ही जापो एड़ा है रे? ठा ई कोनी, मने लगी कोनी, कोई डुप्लीकेट साधु हो, असली साधु कोनी हो। तो एन का तो जापाला मंगावे। मने ठा ई कोनी, मैं आ बात, बिदामान। आ बात मैं भी नहीं की, जो मैं काई करियो? हाँ। मैं अपन हीरी है नी, फिर। हाँ। मैंने बोला रहे हो, मैं कियो पाणत करे, मैं कियो बाप जी घर हाथ लेके घर जाए लिया। हाँ। फिर मैं कियो मारे पाणी छूटे हटे। हाँ। के खोडा हूँ मैं पाए दे हूँ। हाँ। तू पाछो बेगो आजी, मैं कियो महाराज मैं तो घंटा 1.5 घंटा ना हूँ। हाँ। 5 घंटा देगा मने। बढ़िया, आपणे तो बिना पया देन क्यों आई क्यों? हाँ, वो मने कहते सब मोली है, मारी अपने सब मोली है। सभी की मोली है, आपणी कोनी है। जो मैं देख, 2 कूंट तो ले ली हूँ। हाँ। थोड़ो और ले लूं। हाँ। जिते तू आप रोटी शाक करूं नी। हाँ। खाई लूं, नींद ले लूं। हाँ। ए अब दिन अंत नालो है। अब रोटी तो दे शाम री खाई जो, मैं खावा गया नी, ओ ले लो, बस नींद ही आ जाई। हाँ, एन तो रोटी खाई में धंधा है, गेलनी। मानू काल रोटी बनाऊं, वो आ जाई, कहते मनी रोटी खुआओ जने। अरे तू रोटी तो की कोन खुआता रहे, थारो बाप वो दिन का 11 बजे पाणत करतो है लगो। वो तो बिना, वो तो अपन ठगण आयो, अपन भी ने ठग लिया। चलो ठीक है, ठीक है, अब मैं लेबो करूँ। हाँ, लेर सो जाओ। हाँ, जितनी तू रोटी शाक कर दीजिए। हाँ, ठीक है। करूँ, हाँ। ठीक है, मैं बनाऊँ रोटी, हाँ? अभी को घर तो बा बता दियो, पण अब काई टक्कर नहीं गयो वो। अरे भाया, ए भैया। महाराज, राम राम, आओ। अरे तू मने सुबह बट छोड़ आयो 11 बजे। आओ बैठो। महाराज। हाँ। कई हो? अरे तू सुबह 11 बजे मने बट छोड़ आयो तू। चार बार तो बाजार में फिर गो बाप जी, दुकाना बंद ही, कोई तो कटी मेड़ ते गियोड़ा है, कोई गोपालगढ़ गियोड़ा है, सामान लावण गियोड़ा बजे। अरे तो भला आदमी मारो बे खोट देवे की तारा। खोटा 11 बजे आयो तो 6 बजे तक वो ने वो बा क्यों? जावे कठे? हाँ, जावे कठे, ओटकी ठोकूंला। अच्छा, पाणत करियोड़ा कोनी बाप जी नी? मैं तो कद पाणत करिया भाई। तो थे मने काई कियो, भाया थारी दशा मोली है। हाँ। बाप जी, दशा म्हारी मोली है, थाकी मोली है? अरे दशा तो आज म्हारी मोली है। थकेलो आयो? आयो भाई, कमर दुखे। कमर दुखे? हाँ। लो। लो, पाणी पियो। पाणी कोनी पिए? थक्योड़ा है, लो पाव खांड ले भाई। आ पाव भाई। थाको बापड़ो राधू। एन की आदत मत घालो, रोजीनी आ जाई। हैं? हाँ, के थोड़ा पाणत करियो नी, बठे मिल जाई। अरे, मैं पीऊँ कोनी भाई। हैं? मैं पीऊँ कोनी हो। अरे, पी जण देख, दिन का तारा दिख डूब जाई। हाँ, मने तो पाणी पाणी पीवो थे तो। हाँ, तो है कनी रेवण दो, इका पीछे लागे। सामान ले आयो? देखो। और थारे कनूं मंगायो नी बिदाम बिदाम रे। महाराज। हाँ। कल आज ए कोन गया लावण ना, मैं गई के दुकान का ताला लागोड़ा है, सेठ जी बारे गियोड़ा है। बारे गियोड़ा, तू आ कल मेड़ते आ, मैं दोनों जावां। तो मैं मेड़ते सामान लावां, जित्ते वो 10 एक बीघा और खेत है। 10 बीघा है तो भाई, 10 बीघा में बठे काई करो? 10 एक बीघा है तो भी पाणत कर दीजिए। अरे, मैं तो खाता, अब थे चोखा है के? म्हारे थाको सामान चाहिए कोनी। अरे नी, मैं लाऊं सामान तो। नहीं, आप आपको सामान आप आपके कने रखो, म्हारे चाहिए कोनी। म्हाको सामान तो म्हां कने, अपने में थे मंगायो तो सामान ले रहा हूँ बाप जी। अरे भाई, म्हारे कोनी चाहिए, मैं म्हारे जाऊँ, ले आओ पाणी पी लियो। नहीं, नहीं, महाराज, देखियो, थारी दशा मोली, म्हारी दशा मोली है, अरे, म्हारी दशा मोली है, कमर दुखे। कमर दुखे तो दूसरा नहीं हो, ठगवा ने आईजो मती दोबारा। हाँ। अरे, मैं तो इने बनाया, पण मने बणार आएगो, काई करां। ए भोळा कोनी है, पूरा आखा है ने हिंदुस्तान में घूमियोड़ा है। हाँ, धन है। घर वाला है की? हाँ। हाँ। ठीक है। लागे तो कोनी। लागे क्यों कोनी? उनियारो मिले न दोनों को। हाँ, लागो ही कोनी। उनियारो तो बहन भाई को मिले, आपणे कठूं मिली? अरे, मैं भूल गयो, मां, मैं जानू। उनियारो मिले नी। भूल गयो भैया, अरे, मैं क्यों उनियारो मिले? मैं कहता कि बहन थोड़ी हूँ, थाको उनियारो मिले। अरे हाँ, कोनी है, ना भाई। तुम्हारी माँ मिले। थारे माँ मिले, मकाड़ो म्हारा बाप मिले। हाँ, हाँ। थाके लुगाई है? म्हारी लुगाई जल्दी में कोई थारी माँ है कहीं ना। अरे भाई। ले तू एन कर, बच्चा, म्हारो मूड बण गो। हाँ। तो बस देख, म्हारा आगली लाल निकल निकल भाई, थारे की कोनी तो नहीं। अब कोई एक थाको सामान कोनी चाहिए, डब्बे देना तो तू थारे पिंपो ले जाइए की कोर, कल मैं 20 बीघा पाणत कर दीजिए। भाई, म्हारे जरूरत कोनी, थे थांगो, थे काम करो, मैं जाऊं पाछो। तो म्हारी बात सुणे। हाँ। एन भाई आदमी ने। बढ़िया रियो। बढ़िया रियो, नहीं बिना पे हाली आई गो। हाली कोनी आयो, आपण ठग ले गया तो। पण थे हाचा करियो नी, बढ़िया करियो नी, काम पर लगार आएगा। ओ मने ठगणी चावे नी। आपा ठग लिया। मने किया थारी दशा मोली है, महाराज के तो की मोली है, म्हारी है। हाँ। तो मतलब है, सोचा समझा बिना कोई काम नहीं करनो, कोई रे केबो नहीं करनो। कोई रे केबो नहीं करनो। कोई रे धोखा में नहीं आवणो। नहीं धोखा मानो चाहिए, मां कोई कहनो है, वो अंधविश्वास है। ये अंधविश्वास है। अंधविश्वास में नहीं आवणो। राम राम सा। राम राम।